साली बहुत उम्मीद रखी, इन्हें क्या कर दलिया, मुझे धोखा दिया, पूरे में 3 लाख रुपए ले लिया, 3 लाख रुपए ले लिया को क्या कर दलिया, मुझे धोखा कर दलिया। अब अल्लाह के नाम पे, हज के नाम पे, काबे के नाम पे, मदीने के नाम पे, मक्के के नाम पे फ्रॉड नया शुरू हुआ है। हर जगह गली गली में ऑफिस खोल कर बैठे है। ₹1,000 सर। इसका फोटो ये है, इसका नाम सद्दाम है, सद्दाम अलियास मसलाउद्दीन है। इसका फोटो यहाँ पे है, डॉक्टर शब्बीर, ये संतोष हॉस्पिटल में डॉक्टर है, क्या डॉक्टर है ये, क्या है मालूम नहीं है। त्याज नगर के रोडीज को बुला के हम लोगों को धमकी दिए, डॉक्टर शब्बीर जो संतोष हॉस्पिटल में है, और ये बोला कि अच्छा ठीक है मैं भेजता हूँ बोल के, जनवरी में भेजता हूँ, जनवरी 17 को भेजता हूँ बोल के बोल के, और 50,000 रुपये फर्स्ट एडवांस लिया। एडवांस लेने के बाद में फिर बोला कि फिर 1-2 दिन के बाद में और भी पैसे दो, अभी टिकट्स भी बुक करना है, वीज़ा लेना है। डॉक्टर शब्बीर इसका सद्दाम का बड़ा भाई और है ना, उसके भरोसे से, और ये फैमिली भी अच्छी है बोल के हमें हम लोग इसे जाके ये 3,80,002 रुपये दिया। तीन सब लोग मिलके फ्रॉड केस चला रही, स्कैम चला रहे हैं ये, हम लोगों को ले जाके भेजते हैं बोल के डेट के ऊपर डेट दिया। तो सद्दाम डॉक्टर शब्बीर और उसकी वाइफ तस्मिया जैन बोल के है, दोनों मिलके है ना हम लोगों को धमकी दिए कि घर के पास नहीं आना। जब ऑफिस के पास हम लोग गए आरटी नगर में, गनी अल करीम आरटी नगर हुसैन प्लाजा, मोबाइल स्विच ऑफ कर दिया। स्विच ऑफ करने के बाद में पुलिस स्टेशन को गए हम लोग उसको कंप्लेंट देने के लिए, वो वहां पे कंप्लेंट नहीं लिए, क्या है हम लोगों को पता नहीं, देखेंगे फिर ये करेंगे बोल के बोले। फिर हम लोग एडवोकेट हुसैन साहब को जाके मिलने के बाद में हुसैन साहब है ना एक PCR नंबर लिए। देवर गेला कर दबटा उन एला माडी इद माडी सरी नान कळसे कळस्तिनि ग्यारंटी अंत हेळदा। सरी कळसाने अनो नोडण अंत हेळबिट्टु नावु एयरपोर्ट गे होगाके तयार माड्कोंडिद्वि। बेळिगे 8 गंटेगे एयरपोर्ट नल्लि इरि अंत हेळदा, 6 गंटेगे एयरपोर्ट नल्लि इरि अंत कॉल माडिद्वि। ಕಾಲ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಸ್ವಿಚ್ ಆಫ್, ಆವತ್ತಿಂದ ಸ್ವಿಚ್ ಆಫ್ ಆಗಿರೋದು, ಇವತ್ತವರೆಗೂ ಸ್ವಿಚ್ ಆನ್ ಆಗೇ ಇಲ್ಲ ಬಿದ್ದು, ಒಂದೊಂದು 10-10 ರೂಪಾಯಿನೂ ಜೋಡಿಸ್ಬಿಟ್ಟು ಅವ್ರು ಮಾಡಿರೋದು, ಇವಾಗ ನೋಡಿ ಎಲ್ಲ ದುಡ್ಡು ಇಸ್ಕೊಂಡು ಇವತ್ತು ಅವನ ಅಡ್ರೆಸ್ಸೇ ಇಲ್ಲ। ಏಜೆಂಟ್ ಹೇ ಸೈಯದ್ ಮಸಲಾವುದ್ದೀನ್ ಸೈಯದ್ ಸದಾಮ್, ಉಸ್ಕೆ ಆಫೀಸ್ ಆಟಿ ನಗರ್ ಮೇ ಹೇ, ಹಮೇ ಲೋಗಾನ್ ಸೇ ಭೀ ಜಾಗೋ ಉಧರ್, ಹಮಾರೆ ಫ್ರೆಂಡ್ ಸರ್ಕಲ್ ಸೇ ಭೀ ಜಾಗೋ ಉಧರ್, ಪೂರಾ ಇನ್ಕ್ವೈರಿ ಕರೇ, मालूम हुआ कि उसका बैकग्राउंड मैंने पहले भी पूछ जाने हमको धोखा देखो है, इतना आदमी काम भी मिला भी नहीं क्या भी नहीं। बस आखिरकार हम आरटी नगर पुलिस स्टेशन को गए, पुलिस स्टेशन में भी जाकर कंप्लेन करे तो वहाँ के सीनियर ऑफिसर बोले कि तुम्हें जाकर कोर्ट में FIR करो, मतलब कुछ जो भी लीगल एक्शन है तुम्हें कोर्ट के जरिए से करो करके बोले। तो हमें हुसैन साहब को मिले, जो उसके बाद जो भी है हमें जो इन्हों बता को धरी अकॉर्डिंग टू रूल्स एंड रेगुलेशन उसके मुताबिक हमें फॉलो कर लेते हैं, और अल्हम्दुलिल्लाह जाको FIR हो को है। तो इंशाल्लाह जो भी है इंशाल्लाह कल से पुलिस भी एक्शन करते हैं, हमें पुलिस के ऊपर भी बहुत उम्मीद रखो है, और हुसैन साहब तो साथ में हिंच है, तो दोनों मिलकर ये जो फ्रॉड जो है सैयद मसलाउद्दीन अलियास सद्दाम इसे पकड़ को क्या है सके, जो भी एक्शन लिया तो जितने भी लोग परेशान है इंशाल्लाह उनके परेशानी हल हो जाए। ये जो टूर एंड ट्रैवल का एक नया धंधा फ्रॉड करने का, IMA का मंसूर फ्रॉड कर दिया, पॉलिटिशियनों को भी खलाया और उनका पेट भरा, और ये खुद पेट का आग घुसड़ कर जेल भी गया, और बाहर भी आकर IMA मंसूर हो गया, फिर बुराक हो गया, फिर फरीद हो गया, सारे स्कैम होने के बाद अब अल्लाह के नाम पे, हज के नाम पे, काबे के नाम पे, मदीने के नाम पे, मक्के के नाम पे फ्रॉड नया शुरू हुआ है। हर जगह गली गली में ऑफिस खोल कर बैठे हैं, ऐसा कोई मतलब ऑलमोस्ट लोगों के पास लाइसेंस नहीं है। अब ये पुलिस का काम है, टूर एंड ट्रैवल, मिनिस्ट्री ऑफ हज एंड उमरा, साथ ही साथ टूरिज्म मिनिस्ट्री के अंदर आता है ये मॉनिटरिंग करना। अब ये देख कर मॉनिटर कर बाकायदा जो है लाइसेंस नहीं है उनके ऑफिसों को सील लगाना, इनका लिबास से देख कर आप जैसे जाते पहले पानी दे देते हैं, आबे जमजम का पानी भी, खजूर दे देते, फिर कपड़ा कुछ दे देते। आप देखो वीडियो में देख रहे हैं ना आप, कितने लोग, उतनी उम्र वाली औरत है, अभी मरने वाली है, बीमार है,
अल्लाह के घर को जाने की उसकी चाहत है, उसके पैसे लेकर उड़ गए। अब इनकी सपोर्ट में कौन आते? पॉलिटिशियंस। इनकी सपोर्ट में गुंडे। अब कौन पॉलिटिशियन कौन गुंडे आप लोग देख लो। नेक्स्ट कॉल आएगा तो आप लोगों को भी वो यही चैनल के जरिए से रिलीज कराते, सुन लो। ನೋಡಿ ಆಗಲೇ ಒಂದು ಎರಡು ತಿಂಗಳ ಹಿಂದೆ ಒಂದು ಮಹಿಳೆ ಮತ್ತೆ ಅವರ ಕುಟುಂಬದವರು ನನಗೆ ಬಂದು ಭೇಟಿ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕೊಂದು ಮೋಸ ಆಗುತ್ತೆ. ಹಜ್ಗೆ ಉಮ್ರಾಗೆಲ್ಲ ಹೋಗ್ತಾರಲ್ಲ ಮುಸ್ಲಿಮ್ಗಳು, ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ಗ್ಯಾಂಗ್ ಇದೆ, ಒಂದು ಉಮ್ರಾಗೆಲ್ಲ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ದುಡ್ಡು ತಗೊಳ್ಳೋದು. ದುಡ್ಡು ತಗೊಂಡ್ಬಿಟ್ಟು ಅಲ್ಲೇ 1 ಲಕ್ಷ 2 ಲಕ್ಷ ಆ ಥರ ದುಡ್ಡು ತಗೊಂಡ್ಬಿಟ್ಟು ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂತ ಬಡವರಿಗೆ, ಪಾಪ ಅವ್ರು ಬಡವರು ಏನೇನು ಕಷ್ಟಪಟ್ಬಿಟ್ಟು ತಂದು ಕೊಡ್ತಾರೆ ದುಡ್ಡು. ದುಡ್ಡು ಕೊಟ್ಟಾದ್ಮೇಲೆ ಇವರು ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂದರೆ ನಿಮ್ಮದು ಪಾಸ್ಪೋರ್ಟ್ ಕೊಡಿ ನಾವು ವೀಸಾಕ್ಕೆ ಕಳಿಸ್ತೀವಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಪಾಸ್ಪೋರ್ಟ್ ಎಲ್ಲ ತೊಗೊಂಡ್ಬಿಟ್ಟು ಒಂದು ಡೇಟ್ ಕೊಡ್ತಾರೆ ಇವರಿಗೆ, ನಿಮ್ಮ ಟಿಕೆಟ್ ಎಲ್ಲ ಬುಕ್ ಆಗಿಬಿಟ್ಟಿದೆ, ಎಲ್ಲ ಒಳ್ಳೆ ಹೋಟ್ಲ್ ಎಲ್ಲ 5-star ಹೋಟ್ಲಲ್ಲಿ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ಸ್ಟೇ ಮಾಡಿಸ್ತೀವಿ, 15 ದಿವಸ ಟೂರ್ಗೆ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀವಿ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ಇದು ಮಾಡ್ತಾರೆ. ಇವ್ರ ಪಾಪ ಫುಲ್ ಖುಷಿ ಆಗ್ಬಿಟ್ಟು ಬಡವರು ದುಡ್ಡೆಲ್ಲ ಕೊಡ್ತಾರೆ ಅವ್ರಿಗೆ. ಕೊಟ್ಬಿಟ್ಟು ಏರ್ಪೋರ್ಟ್ಗೆ ಹೋಗ್ತಾರೆ, ಅರ್ಲಿ ಮಾರ್ನಿಂಗ್ 6 ಗಂಟೆಗೆ ಹೋಗ್ತಾರೆ. ಖುಷಿ ಪಟ್ಬಿಟ್ಟು ನಾನು ಉಂಬೆಗೆ ಹೋಗ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ಅಲ್ಲಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಹೋದ್ರೆ ಏರ್ಪೋರ್ಟಲ್ಲಿ ಅವನು ಇಲ್ಲಿರಲ್ಲ, ಫೋನ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಫೋನ್ ಸ್ವಿಚ್ ಆಫ್ ಅವನು. ಪಾಪ ಭಾಳ ಅಳ್ತ್ಕೊಂಡು ಅಲ್ಲಿಂದು ಮತ್ತೆ ವಾಪೀಸಲ್ಲಿ ಆಫೀಸ್ಗೆ ಹೋಗ್ತಾರೆ. ಇಲ್ಲಿ ಅಕ್ಯೂಸ್ ಇದನ್ನಲ್ಲ ಈ ಮಸಾಲಾವುದ್ದೀನ್ ಮತ್ತೆ ಡಾಕ್ಟರ್ ಶಬೀರ್ ಅಂತೂ ಅವ್ರ ಆಫೀಸ್ಗೆ ಹೋಗ್ತಾರೆ. ಆಫೀಸಿಗೆ ಆಟಿ ನಗರ ಅಂತೆ. ಆಫೀಸ್ ಹೋಗಿ ನೋಡ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಆಫೀಸ್ ಬೋರ್ಡ್ ಇಲ್ಲ, ಅತ್ತೆ ಪತ್ತೆ ಏನಿಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಕ್ಲೋಸ್ ಮಾಡಿಬಿಟ್ಟು ಅಲ್ಲಿಂದ ಹೋಗ್ಬಿಡ್ತಾರೆ ಅವ್ರು. ಇಂಥದ್ದು ಸುಮಾರು ಜನ ಕೋಟ್ಯಂತರೂಪಾಯಿ ಮಾಡಿಬಿಟ್ಟಿದ್ದಾನೆ ಇವನು. ಒಂದೇ ಅಲ್ಲ, ಈ ಒಂದು ಕೇಸ್ ಅಲ್ಲ, ಸೇಮ್ ಅದು IMA ಎಲ್ಲ ಸ್ಕ್ಯಾಮ್ ಆಯ್ತಲ್ಲ, ಪಾನ್ಸಿ ಸ್ಕೀಮ್, ಅದೇ ರೀತಿ ಇದು ಒಂದು ಸ್ಕ್ಯಾಮ್. ಹಜ್ಜಿ ಉಂಬ್ರಾಗೆಲ್ಲ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀನಿ, ಒಂದು ಸ್ಕ್ಯಾಮ್ ನಡೀತಾ ಇರೋದು ಅಷ್ಟೇ. ಆಗಿಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ಕೆಲಸ ನನ್ನ ಹತ್ರ ಬಂತದ್ದು, ಅದರಿಂದ ನಾನು ಕೋರ್ಟಿಂದ ನಾನು ಮಾಡ್ಬಿಟ್ಟಿದ್ದೀನಿ. ಇಲ್ಲಿ ತಂಗ ಇವತ್ತು FIR ಆಗಿಬಿಟ್ಟಿದೆ ಅವ್ರಿಗೆ. ಈಗ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಪೊಲೀಸ್ ಅವ್ರು ಏನು ಆಕ್ಷನ್ ತಗೋತಾರೆ ನೋಡ್ಬೇಕು ಅವ್ರ ಮೇಲೆ.